अभी मूतोच्या सोता मूता कक्के मूता कुंडीच्या मा हरे आम कडक आरे कडिया आम कोडक आम कोडक रे तो पाई रखिछि सरल बडी तुहे परा मोर श्राम तो पाई साहुछि केते उपवद तुई परा मोर राम सारवर सुमुतु बट चाहिछि तुम कळा माळिया मूत चसूद मूत कक्के मूत कुंडीचा मारे खरे आम कडक अरी कडी आंब कुलक बरे मागिनी बोली मु तते देखिछे साबुदा देहि छुजाछि बरे जन्म देनी तथापि धनरे मातुर बोलुछि जोगी जोगी पोरा मोरे कलक एमिति आसुथा मूतोच्या सोता